जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन खेत आए हन 7:30 बजे, 7:30 बजे आए हन, आधो घंटा नहीं आए हन, खाना खाए ल भिड़ गए हमन, काबर कि आज खाना नहीं लाए हन, बिस्किट लाए हन वाद दे। त तीन ठीक बिस्किट मैं खा हूँ, एक पाकिट ले मोर अम्मा खा दिस, एक पाकिट ले मोर बहिनी खा दिस। बता ना। ए दे पार्ले जी खाए हन संगवारी हो। काबर कि मतलब इमन पहली बार आत हे वीडियो में, मतलब बोले हो नहीं, मुँह ल बोले नहीं भैया, मोला मतलब ब्लॉग वीडियो बना, ब्लॉग वीडियो बना, कोशिश करत हूँ ब्लॉग वीडियो बनाए के, पर आवे नहीं, मतलब सपोर्ट करू आप मन त धीरे धीरे सीख जाओ। देख ना, मोर अम्मा बिस्किट ल खाते देखात हे। खाथन, भूख लगत हे, खाना नहीं लाने हन। अउ भाई आज शुरुआत हे, लेदी काटत हन, ओसरत नहीं हे। अउ झट हे। मोर अम्मा के मतलब बोलत हे, तेला बताओ कमेंट में कैसे लगिस हे तेला। ए हा तो कुछ बोलबे नहीं करत हे, देख ना मोर बड़े बहिनी हे। नहीं आए संगी, मैं का बोलों यार। आ दे मोर पापा रेरत हवय, मतलब आए हन 8-9 बजे खाना खाए ला लेन, आधा घंटा हो गए, वो पूरा खेत है अभी बाँचे हवय। अउ सुरताए ल भिड़ गे हवन, त कतना टाइम हमन खेत के गन्ना ला काटबो? फर्स्ट दिन आलसी आथे, फर्स्ट दिन आलसी आथे ना संगवारी हो। अम्मा कुछ बोल ना। इही मन काटत हे संगी, मोर बेटी बेटा मन, बेटी मन। अउ मैं तो मोर जांगर नहीं चला ज़्यादा, कमाए नहीं सकंव, मैं ह थोड़ा कमजोरी हो गे। त मोर बेटी बेटा मन एदे कमावत हैं, एदे। ऐसे बोलत हे हा कि मोर बेटी बेटा मन सहमत देथे, मतलब बेटा नहीं है त हमर बेटीच मन बेटा है, ऐसे कहिके सहमत देथे मन, मतलब काम करे ला आए हन इखर खेत म, सहमत दे ला आए हन, सहयोग करे ला आए हवन। त संगवारी मन बताहव कि हमर वीडियो कैसे लगिस हे, मतलब आने वाला वीडियो म हमन फिर से बताबो कि मतलब कौन तरीका से गन्ना काटथे, कैसे काम करथे, तेला पूरा बताबो, वीडियो म बने रहिहू। पूरा खेत ला काटना है अभी, अभी पूरा खेत ला काटना है अभी। मैं बड़े वाले हूँ, ये मोर से छोटे वाले। अरे मोर अम्मा है, मोर अम्मा नो है, मोर बहिनी का दिखा दे। मोर पापा है। हाँ दे मोर पापा, अरे रात हवाए। चांटी है तो मेरा झर्राबे। तो संगवारी मन बताहव हमर वीडियो कैसे लगिस हे, कमेंट में बताहव कि मतलब कैसे बनाए हन वीडियो। मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, मोर यूट्यूब में जाके। मोर ऊपर चांटी चढ़ गे रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।